दोस्तों अॼु तव्हांखे ॿुधाईंदा हलूं अपडेट वीरेन जी वस्ती ड्रामे जी हाँ दोस्तों काफ़ी ॾींहंनि खां वठी तव्हांखे इन जे लगातार अपडेट्स मां ॾेई रहियो आहियां ऐं तव्हां बि इंतज़ार में हूंदो वीरेन जी वस्ती ड्रामे जी अपडेट मिले। जी हाँ दोस्तों अॼु इंशाल्लाह तव्हांजी ख़्वाहिश पूरी थींदी। दोस्तों मां ॿुधाईंदो हलां तव्हांखे वीरेन जी वस्ती हिकु बहितरीनु सोप सीरियल आहे, मेगा सोप सीरियल आहे ऐं सिंध टीवी वारनि जो आहे। उन सां गॾोगॾु इन में अदाकार सुठा सुठा आहिनि। मज्जू लाड़ आहे, उन सां गॾोगॾु दोस्तों ॿुधाईंदो हलां अज़ीज़ कंबराणी आहे, हजन तीवणो आहे ऐं अहमद अली शेख उर्फ़ कमाल ख़ान आहे, रिमशा शहज़ादी आहे इन में। इन सां गॾोगॾु दोस्तों ॿुधाईंदो हलां तव्हांखे त सोनू मिर्ज़ा बि आहे हिन ड्रामे में ऐं रिमशा शहज़ादी ॾाढो सुठो किरदारु अदा कयो आहे वीरेन जी वस्ती ड्रामे में। जेका बि अदाकारनि कुल ई बहितरीनु पंहिंजी कहाणी में ऐं पंहिंजी हिकु अदाकारी में मसरूफ़ ऐं अदाकारीअ जोहर ॾेखारिया विया आहिनि। ऐं इन में अहमद अली शेख जो बि बहितरीनु किरदारु आहे, ॾाढो सुठो किरदारु आहे। ऐं उन सां गॾोगॾु दोस्तों मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां इन में मैडम शबाना बि आहे। ऐं ॿियो तव्हांखे इहो ॿुधायूं त हीउ ड्रामो तमामु जल्द ऑन एयर थियण वारो आहे सिंध टीवी ते। इन खे घणो अरिसो न लॻंदो, तमामु जल्द तव्हांजी ख़्वाहिश पूरी थींदी। ऐं दोस्तों इन में सभई अदाकार बहितरीनु मां बहितरीनु आहिनि। ऐं इहो ॿुधाईंदो हलां तव्हांखे इन में दोस्तों ज़ुल्फ़कार बुर्दी बि एंट्री हई आहे। ऐं ज़ुल्फ़कार बुर्दी हिकु बहितरीनु नाले वारो अदाकार आहे जिस कहाणी सां बि आहे हिन में। ऐं हिन में जेको आहे दोस्तों जेका लोकेशन आहे न उहा ख़ूबसूरत ॾिनी वई आहे। इन ड्रामे जी सभई लोकेशन बहितरीनु मां बहितरीनु, बंगलनि जी, बराड़ी जी, जिथे बि आहे न ॾाढी सुठी। ऐं रिमशा शहज़ादी जो जेको ड्रेस आहे उहो वरी अनमोल ऐं अलॻि तरीक़े जो हिन ड्रामे में ॾेखारियो वियो आहे। इहो ड्रामो जॾहिं लॉन्च थींदो इहो दुलाब जा बि रिकॉर्ड टोड़े छॾींदो। वीडियो पुॻो पंहिंजी पुॼाणी ते। जे वीडियो सुठो लॻो त असांजे चैनल खे सब्सक्राइब, लाइक, शेयर, वीडियो खे अॻिते ज़रूरु कंदा, पेज खे बि फॉलो कंदा। अल्लाह हाफ़िज़।